जोहार संगवारी हो, जय श्री राम। स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। मैं जात हों राम मंदिर, बोले रहे हों वीडियो बनाहूँ करके, बहुत दिन हो गे नहीं बनाए हों, त अभी बनाहूँ। हमन बहुत लेट से आत हन। ये पीछे मोर संगवारी मन दिखत हे छोटे छोटे, सब स्कूल से आए हे। मोर बहिनी भी है साथ में, हमन बात करत आवत हे। मैं ह मंदिर के पास में पहुँच गे हूँ, तो आए के रास्ता भी मैं ह थोड़ा से रिकॉर्ड कर पाए हूँ। और ये वाला वीडियो छोटे ही बनाहूँ, ज़्यादा बड़े नहीं बनाहूँ। तो मंदिर खुले है कि नहीं देखथन थोड़ा दूर में चल के। मंदिर जाए के रास्ता के गेट ला बंद कर दे रहिस हे, तो ओला हमन खोल के अंदर गे हवन। और मंदिर ह बाहर से कुछ इस तरह से दिखथे। जब हमन मंदिर पहुँचे हवन, तो मंदिर के मुख्य द्वार बंद रहिस हवे, तो हमन बाहर में ही वीडियो और फोटो खींचत रहे हवन। ओकर बाद में मंदिर के मुख्य द्वार खुले के बाद में मैं ह अंदर गे हवं। तो सबसे पहली मैं दिखा देता हूँ कि हनुमान भगवान जी ह राम भगवान के सामने में ही बैठे हवे। ओकर बाद में सामने में हमर राम जी और सीता माता और लक्ष्मण जी हमर गर्भगृह में मंदिर के खड़े हवे और यहाँ पे स्थापित है। ये मंदिर बहुत पुराना हरे, तो एला अभी अभी नवीनीकरण करिस हवे और ये मूर्ति भी बहुत पुराना हरे, तो कभी भी चंदखुरी आथो तो यहाँ पे जरूर घूमो। ये मंदिर में राधा कृष्ण जी के भी मूर्ति रखाए हवे और यहाँ पे मूर्ति ला बहुत सुंदर सजा के रखे रहिथे, हमेशा ही ऐसे ही रहिथे ये ह। राधा कृष्ण मंदिर के सामने में ही जस्ट हमन ला दर्शन करे बर मिल जही पूरा महादेव के परिवार। सबसे अच्छा चीज यहाँ ये हेवय कि यहाँ चारों धाम के दर्शन हो सकथे। ये हमर बद्रीनाथ धाम, और यहाँ बद्रीनाथ जाए के जरूरत नहीं है, हमर गांव वाले मन ला यही दर्शन हो जथे। बद्रीनाथ के बाद में हमन ला रामेश्वरम धाम के भी दर्शन करे के मौका मिलही यहाँ पे। ओकर बाद हमन ला यहाँ पे 12 ज्योतिर्लिंग के भी दर्शन करे के मौका मिल जथे। फिर हमन ला द्वारकाधीश के भी दर्शन करे के मौका मिलथे। और यहाँ पे आप मन देख सकथव कि कैसे ये मंदिर ला बनाए हेबे। ओकर बाद आप मन ला यहाँ पे मिल जाही जगन्नाथपुरी धाम के दर्शन करे के मौका। ये मंदिर के ऊपर में कुछ ऐसे दिखथे और ये गांव के नज़ारा, पूरा गांव यहाँ पास से नहीं दिखे, लेकिन कुछ-कुछ घर मन दिखत हे। और ये खुला मैदान बहुत सुंदर दिखत रहिस हवे ऊपर से, और ऊपर अभी अच्छा से बने नहीं है, बनत हवे, कुछ-कुछ बचे हवे बनाए बर। तो आप मन कभी भी कौशल्या मंदिर आहू तो ये राम मंदिर में जरूर घूमहू। मंदिर गांव के एक दूसरा कोना में हेवय। कौशल्या मंदिर से ये दिखे नहीं, लेकिन अगर गूगल मैप में सर्च करहू तो आ जही। संगवारी हो, तो वीडियो ला यही खत्म करत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।